ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म किहीन कि स्वास्थ्य अउ सामाजिक सुरक्षा समेत सबो क्षेत्र म देश ह सरलग आगू बाढ़त हे। मुख्यमंत्री ह आज दुर्ग जिला के जामगांव एम म एक घांव फेर चरण पादुका योजना के शुरुआत करे के संगे आयुर्वेदिक औषधि प्रसंस्करण इकाई के घलो करिन लोकार्पण। अउ देश भर म सामान्य तिथि ले 9 दिन आगूच मानसून होइस सक्रिय। भारत मौसम विज्ञान विभाग ह केहे हे कि अवइया 7 दिन के दौरान छत्तीसगढ़ समेत कई ठिन राज्य म जोरदरहा पानी गिर सकत हे। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे, स्वास्थ्य ले लेके सामाजिक सुरक्षा तक देश ह सबो क्षेत्र म सरलग आगू बाढ़त हे। आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म श्री मोदी ह किहीन हे कि आज देश के जनता ह कोनो न कोनो प्रकार के सामाजिक सुरक्षा के फायदा लेवत हे। ओमन अंतर्राष्ट्रीय श्रम संगठन के एक ठिन रिपोर्ट बारे म उल्लेख करिन, जेमा केहे गे हे कि देश के 64% ले जादा आबादी ल कोई न कोई सामाजिक सुरक्षा के फायदा मिलत हे। श्री मोदी ह किहीन कि भारत ह सामाजिक सुरक्षा देवइया दुनिया के सबले बड़का देश मन म शामिल हे। प्रधानमंत्री ह विश्व स्वास्थ्य संगठन के रिपोर्ट के घलो उल्लेख करिन, जेमा भारत ल आंखी के बीमारी ट्रेकोमा ले मुक्त घोषित करे गे हे। प्रधानमंत्री ह आपातकाल के उल्लेख करत किहीन कि जन भागीदारी ले कइसनो बड़ संकट हो, मुकाबला करे जा सकत हे। ओमन किहीन कि आपातकाल लगइया मन न सिरिफ संविधान के हत्या करिन, भलुक ओखर इरादा न्यायपालिका ल घलो अपन गुलाम बनाए रखना रिहिस। श्री मोदी ह किहीन कि ए दौरान कई झिन मनखे मन ल कठोर सजा दे गिस, पढ़इया लइका मन ल हलाकान करे गिस अउ अभिव्यक्ति के आजादी के गला घोंटे गिस। देश म इमरजेंसी थोपे के 50 बछर कुछेक दिन पहिलीच पूरा होए हे, जेला हम देशवासी मन संविधान हत्या दिवस के रूप म मनाए हन। हमन ल सबर दिन ओ सबो झिन मन ल सुरता करना चाही, जेमन इमरजेंसी के मुकाबला डट के करे रिहिन। एखर ले हमन ल अपन संविधान ल मजबूत बनाए राखे म सरलग सावचेत रहे के प्रेरणा मिलथे। श्री मोदी ह किहीन कि पाछू 21 जून के राखे गे अंतर्राष्ट्रीय योग दिवस म दुनिया भर के करोड़ों मनखे मन हिस्सा लीन। उहें, प्रधानमंत्री ह कैलाश मानसरोवर यात्रा, अमरनाथ यात्रा अउ जगन्नाथ रथ यात्रा के घलो चर्चा करिन। प्रधानमंत्री ह किहीन कि माईलोगिन मन के अगुवई म विकास के मंत्र ह भारत के नवा भविष्य गढ़े बर तियार हे। ओमन यहू किहीन कि पाछू महीना भगवान बुद्ध के पवित्र अवशेष भारत ले वियतनाम ले जाए गिस अउ ओला नौ ठिन जगह म जनता के दर्शन बर राखे गे रिहिस। मन की बात कार्यक्रम म श्री मोदी ह हाले म अंतर्राष्ट्रीय अंतरिक्ष केंद्र म गे भारत के ग्रुप कैप्टन शुभांशु शुक्ला के घलो जिकर करिन। छत्तीसगढ़ म घलो जगह-जगह मन की बात कार्यक्रम ल सुने गिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रईपुर स्थित अपन निवास कार्यालय म मन की बात कार्यक्रम ल सुनिन अउ एला प्रेरणादायी बतइन। मुख्यमंत्री ह किहीन कि प्रधानमंत्री के विचार मन ले प्रेरणा लेके छत्तीसगढ़ म जन भागीदारी के संगे स्वास्थ्य अउ प्रकृति के रक्षा बर सरलग काम करे जावत हे। ओमन किहीन कि प्रधानमंत्री ह आज मन की बात कार्यक्रम म स्वस्थ जीवन शैली ल बढ़ावा दे बर फिटनेस अउ पर्यावरण संरक्षण सोच चलत नवाचार बारे म घलो बतइन। ए मौका म निरंजन पीठाधीश्वर महामंडलेश्वर स्वामी कैलाश नंद गिरी महाराज, केंद्रीय महिला अउ बाल विकास राज्य मंत्री सावित्री ठाकुर, कैबिनेट मंत्री लक्ष्मी राजवाड़े समेत कतकोन प्रतिनिधि मौजूद रिहिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज दुरूग जिला के जामगांव एम म राखे गे कार्यक्रम म चरण पादुका योजना के एक घांव फेर शुरुआत करिन। ओमन माईलोगिन तेंदूपत्ता सकलैया मन ला पनही पहिना के ए योजना के एक घांव फेर ले शुभारंभ करिन। मुख्यमंत्री ह किहीन कि चरण पादुका योजना ला भाजपा ह अपन संकल्प पत्र मोदी के गारंटी म राखे रिहिस। इही कार्यक्रम म मुख्यमंत्री ह करीबन 36.5 करोड़ रुपया के लागत ले बने आयुर्वेदिक औषधि प्रसंस्करण इकाई के लोकार्पण घलो करिन। छत्तीसगढ़ राज्य लघु वनोपज सहकारी संघ मर्यादित डहार ले ए इकाई ला करीबन 28 एकड़ क्षेत्र म बनाए गे हे। ए इकाई ले हर बछर करीबन 50 करोड़ रुपया कीमत के प्रोडक्ट तैयार करे जाए के अनुमान हे। ए इकाई ह जंगल म मिलइया औषधि अउ लघु वनोपज ले गुणवत्ता वाले आयुर्वेदिक प्रोडक्ट बनाही। ए परियोजना ले वोकल फॉर लोकल के चलत 2000 ले जादा लोगन मन ल प्रत्यक्ष अउ अप्रत्यक्ष रूप ले रोजगार के मौका मिलही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार डहार। दलित chamber of commerce and industry डहार ले रईपुर म राखे गे डॉक्टर अंबेडकर बिजनेस कॉन्क्लेव अउ एक्सीलेंस अवार्ड समारोह म मुख्यमंत्री विष्णुदेव साय शामिल होइन। समारोह म बोलत श्री साय ह किहीन कि छत्तीसगढ़ म खेती के संगे कारखाना मन बर घलो सुग्घर माहौल बनत हे। एकर फायदा अनुसूचित जाति, जनजाति वर्ग के उद्यमी मन ला घलो मिलही। ए कार्यक्रम म मुख्यमंत्री ह अनुसूचित जाति, जनजाति वर्ग के नवा उद्यमी मन ला सम्मानित घलो करिन। केंद्रीय महिला अउ बाल विकास राज्य मंत्री सावित्री ठाकुर ह आज रईपुर म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले उंखर निवास म भेंट करिन। ए दौरान श्री साय ह प्रदेश म माईलोगिन अउ लइका मन के कल्याण बर चलत कई ठिन योजना बारे म श्रीमती ठाकुर संग गोठबात करिन। मुख्यमंत्री ह किहीन कि राज्य सरकार ह माईलोगिन अउ लइका मन ला मजबूत बनाए खातिर विशेष ध्यान देवत हे। ओमन बतइन कि नक्सल प्रभावित बीजापुर, सुकमा, कांकेर, दंतेवाड़ा अउ नारायणपुर जिला म नियद नेल्ला नार योजना के चलत महिला अउ बाल विकास विभाग डहार ले 159 ठिन आंगनबाड़ी केंद्र चलाए जात हे। संविधान हत्या दिवस के मौका म आज महासमुंद म राखे गे संगोष्ठी म उप मुख्यमंत्री अरुण साव शामिल होइन। कार्यक्रम म बोलत श्री साव ह किहीन कि कांग्रेस ह बछर 1975 म आपातकाल लगा के लोकतंत्र के चारों स्तंभ ला कमजोर करे के काम अउ कांग्रेस ह ए दौरान 1 लाख मनखे मन ला जेल भीतरी डाल के लोकतंत्र के हत्या करे रिहिस। एखरे सेती भारतीय जनता पार्टी ह देश भर म आपातकाल के ए काला दिन ला संविधान हत्या दिवस के रूप म मनात हे। नारायणपुर जिला के कोहकामेटा थाना क्षेत्र ले पुलिस ह एक झिन माओवादी ला गिरफ्तार करे हे। एखर ऊपर गांव जड्डा मरकुड़ म आईईडी लगाए के घटना म शामिल रहे के आरोप हे। ए रद्दा म करे गे आईईडी विस्फोट के चपेट म आए ले एक झिन गंवई के मनखे के मौत हो गे रिहिस। उहें, एक झिन आने मनखे घायल हो गे रिहिस। ए माओवादी ह बीते 3 बछर ले नक्सली संगठन ले कुतुल एरिया कमेटी म करकाबेड़ा मिलिशिया सदस्य के रूप म सक्रिय रिहिस। बलौदाबाजार पुलिस ह साइबर ठगी के मामला म दू झिन आरोपी मन ला हरियाणा के कुरुक्षेत्र ले गिरफ्तार करे हे। ये आरोपी मन कई झिन मनखे ले ऑनलाइन ट्रेडिंग प्रशिक्षण कोर्स के नांव म 25.5 लाख रुपया ले जादा के ठगी करे रिहिस। ए घटना ला अंजाम दे बर आरोपी मन डहार ले कई ठिन मोबाइल नंबर अउ बैंक खाता के उपयोग करे गे रिहिस। देश भर म सामान्य तिथि ले 9 दिन आगूच मानसून ह सक्रिय हो गे हे। आकाशवाणी समाचार ले गोठबात म भारत मौसम विज्ञान विभाग के महानिदेशक डॉक्टर मृत्युंजय महापात्रा ह बतइन कि छत्तीसगढ़ समेत झारखंड, ओडिशा, बिहार, मध्य प्रदेश, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, गोवा, गुजरात अउ पूर्वोत्तर भारत के कई ठिन जगह म अवइया 7 दिन के दौरान जोरदरहा पानी गिर सकत हे। बीजापुर स्थित पुनर्वास केंद्र म आत्मसमर्पित माओवादी मन ल जेसीबी, ट्रक ड्राइविंग अउ राजमिस्त्री असन तकनीकी क्षेत्र म व्यावसायिक प्रशिक्षण दे जात हे। एखर उद्देश्य आत्मसमर्पण करइया माओवादी मन ल आत्मनिर्भर बनाना हे। ट्रेनिंग के संगे ए केंद्र म सामूहिकता अउ अनुशासन के विकास बर अब्बड़ अकन गतिविधि राखे जात हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म किहीन कि स्वास्थ्य अउ सामाजिक सुरक्षा समेत सबो क्षेत्र म देश ह सरलग आगू बढ़त हे। मुख्यमंत्री ह दुरूग जिला के जामगांव एम म एक घांव फेर चरण पादुका योजना के शुरुआत करे के संगे आयुर्वेदिक औषधि प्रसंस्करण इकाई के घलो करिन लोकार्पण अउ देश भर म सामान्य तिथि ले 9 दिन आगूच मानसून होइस सक्रिय। भारत मौसम विज्ञान विभाग ह केहे कि अवइया 7 दिन के दौरान छत्तीसगढ़ समेत कई ठिन राज्य म जोरदार पानी गिर सकत हे। एकरे संगे छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।